समाज नू एन्ने मंच मा रहचा, नंगा गे मंच मल ख़क्खरी। से ले नन्ना गही दूसरर गही धर्म नू नमा कदम बढ़ाबअदत और लग्गी कि ई धर्म दिम बढ़िया रई, लेकिन मला। एन बअदन कि नंग्है आदिवासी कुँड़ुख़ समाज लेखा एका समाज हूँ मजबूत मल्ला और एका समाज हूँ ईमानदार मल्ला, एका समाज हूँ दवले मल्ला। इदिन नंग्है सामने प्रतीत ननी। नंग्है एरा कणसा कमदत नमा। ई कणसा सिर्फ कुँड़ुख़र कमाखनर, अदरवाइज दूसरा कास्ट तर ने हूँ बलनर। तेंग्है समाज शक्तिशाली समाज हिके, लेकिन नाम बेड़ारका रअदत। अगर इन्ना नंग्है समाजन जेतना भी नंग्है मझिन ती कोहा परदका, चाहे आर पुलिस हो, फौजी हो, इंजीनियर हो, डॉक्टर हो, चाहे नेता विधायक हो या मंत्री हो, अगर होरमर चिंता नन्ना, इन्ना एकासे चितरंजन ददस नम्है चिंता ननालदस, जे इन्ना नम्है ओहदा चिचकदस गे धरम बाबा, तो होरमर गे चीड़ लग्गा लगी, लेकिन चीड़रना आर गे चाही, जब चितरंजन दस या जागरे दस या तमाम सब बरचका धरम आयो धरम बाबा करती आगे आगे बरनर, आर गे चीड़ना चाही। ख़ोख़ा ती हुलकूर गे मला, इदिन नमा गे सोचना गे जरूरत रई। नमा गे इदिन समझना रई, नमन एकजुट मना मा चिनर। नम्है बारे नू हमेशा दिमाग नू भरनर कि मला ईर पैसा कमाबआ गे ननालनर, ईर धरमन आगे मा बढ़ाबआलनर, ईर नेता बना गे नना लगनर। एन्ने बहुत सारा बात ख़क्खरी मेना गे, लेकिन मला अन्ने सोच नम्है मझी नू नम्है गुसन मल्ला रई तो सिर्फ समाज गे, समाज गे नन्ना रई, एन्ने सोच रई। अगर एंग्है समाज खतरी एन खड़ा होकादन तो आद जायज हिको। अगर एंग्है समाजन एन क्षति मनोसदन तो आद जायज हिको। एन अगर खड़ा के गोट्टे सौंसे राजी में अगर सरना झंडा गड़दन तो आद हूँ जायज हिको, आद नाजायज मल्ली। बात नन्नर इन्ना कि मला नम्है समाज, कुँड़ुख़ समाज डुबरा का लगी। एन्देरगे डुबरो हरो, नाम इकला सृष्टि ती नष्ट मनोत कालो, अउला मला डुबरो। ओन्टे भी आलस रओ, आस भी सरना धरम दिम ननो, कुँड़ुख़ समाज दिम ननो, तो एकासे डुबरो, मल डुबरो, लेकिन नाम डुबरना गही कारण खुद हिकदत। नम्है इवंदा मजबूत समाजन अम्बर की नन्नर गही समाजन चॉइस नन्दत, नन्नर गही समाज नू नमा गे काला गे रिझरदत। इन्ना नम्है भाईर दिम इन्ना गोट्टे राजी नू हल्ला मंजा, डिलिस्टिंग मन्ना वाला रई। तो डिलिस्टिंग एन्दरा हिके, इदिन भी अख़ना की जरूरत रई। डिलिस्टिंग मतलब नम्है रूढ़ी प्रथन ती भटकरकत, नम्है नेग नियम ती भटकरकत, आ होरमा गही डिलिस्टिंग मन्ना चाही। ने चाला मा कानर, ने एड़पा नू चाला आयो गही फोटो मा इनर, होरमर गही डिलिस्टिंग मन्ना चाही। लेकिन खाली मिशनर गही मनो मला, कोहा कोहा इन्ना आलर बनार के, आईएएस आईपीएस बनार के, 14 ठो मूर्ति खेंदार कुइनर एड़पा नू। एन खुद ईरकर रअदन, अरा एंग्है पद्दन ता ओन के एन्देर ले मेहताचका होरा राँची नू रअनर आरिन। एन बाचकन आरिन कि निम्है अगर इवंदा कोहा नीम परदकर केरकर, इवंदा निम्है सन पैसा मंजा केरा, समाज ती बहरी बरचकर, पद्दन अम्बकर, अरा ओन के एन्देर नीम खज्जे गही छोटे छोटे मूर्ति कमचका रई अदिन खेंदर की तख्तन उइयर की हूँ बात उता मंदर, अरा निंग्है जनम चिच्चका निंग्है एकसन केरा। अदी गही नामे चाला आयो हिके, अदिन बेद्दा। तो लिभड़ियर, हुरमिन निभरताचकन। आ बखी ती बहुत आलर गे ज्ञान मंजा। और एन इन्ना हूँ बआ चाहदन, अगर एन सोचा सकदन, छोटे कुना नौकरी ननर की गोट्टे समाजन ख़ोंड़ना खतरी, अगर आईएएस, आईपीएस, विधायक और नेता अगर सोचना, तो नाम इन्ना मनो तखन का एन्ने मल मनो। इन्ना गही सोचना गही जरूरत रई कि नम्है सिरा सीता अदिगे अलावा नम्है एकसन हूँ एन्दरा हूँ मल्ला। लेकिन इन्ना सिरा सीता नू कादत, तो गुसन अम्म ओन्तु मरानर रस्ता नू। इन्दिम कोहा परदियर का, इन्नेम नेता मंत्री बंचर का, कुँड़ुख़र वोट बचिनर का, एन्देरगे मल ओन्तनर। नमा गे पैदा मन्ना रई, नमा गे नेता बन्ना रई, तो गोट्टे राजी ती एमदा गे छंटी बरोर सिरा सीता, गोट्टे रस्ता नू लंगर खतरना चाही, एन्ने नेता बन्ना गही जरूरत रई। तो समाज परदो, लेकिन नमा भटकरका रअदत, नमा गे नन्नर गही कत्थन मेनर की बहकरना मल्ला। नम्है जल जंगल जमीन गही एकासे लड़ाई लड़चर और बचाबाचर, अन्नेम नमा गे भी लड़ाई लड़ना रई। नम्है भुइँहरी ख़ल्ल एन्दरा हिके, गैर मंजरुआ गही ने मालिक हिकनर, दरहा डिसबली एन्दरा हिके, भुइँहरी पहनाई हिके एन्दरा, भुइँहरी महतोई हिके एन्दरा, इदिन नमा गे अख़ना गही जरूरत रई। नाम इन्ना अगर एंग्है नामे ती गलती ती खतियान नू अरगिया केरा कि भुइँहरी महतोई फलना उराँव चाहे फलना मुंडा, तो अदिन नमा गे बीसा लगदत, एम्है हिके बअर की। नम्है मल्ली, समाज गही ख़ल्ल हिके आद, समाज गही, नम्है पुरखर गही व्यवस्था हिके, नंग्है जतरा, सेंदरा, नंग्है धरम परदाना गे, आद नम्है व्यवस्था ख़ल्ल हिके, अदिन नाम बीसरदत, एंग्है बअर की, अदिन सर्विस लैंड बअनर, मतलब नंग्है पुरखर गही बैंक नू कच्चा कौड़ी मा रहचा, रुपया दौलत मा रहचा, से ले एंग्है ख़द्द ख़र्रर, दव लेखा उज्जोर बिज्जोर, जतरा सेंदरा लगाबओर, बअर की हुरमी पद्दा पद्दा नू 10 से 15 एकड़ भुइँहरी महतोई, भुइँहरी पहनाई, भुइँहरी दरहा डिसबली, डाली कतारी, एन्ने ख़ल्ल कमार की चिच्चर, आ ख़ल्ल गही टैक्स नाम मा चिअदत अक्कुन हूँ। 1 रुपया भी मालगुजारी मा लग्गी, बाकी ख़ल्ल गही नमा गे मालगुजारी खनताना लग्गी। तो नाम शक्तिशाली समाज हिकदत, खाली नाम भटकरका रअदत। नमा गे पुरखर गही सिस्टम व्यवस्था नू वापस चइल बरना रई। एकासे नम्है समाज ता आलर दूसरा समाज नू चला केरर, आर गे लज्जा लगना चाही। नमा गे नेख़य दिम आलोचना मल्ला नन्ना, नेख़य दिम धरमन केबना मल्ला, आस भटकरका रअदस आसिन सही डहरे एदना गही जरूरत रई। तो डहरे तब एदा ओंगोत, नम्है होरमर गही जिया काया नू चाला आयो जब रई, तो चाला आयो गे उन्दुल बृहस्पतिवार उल्ला हुरमी काम धंधा स्कूल नू अम्बर की चाला आयो गही खेडमूली नू कालर की गोहरारना रई, तब जाके नमा गे बरओर होरमर। नम्है मझी ता दू झन, चार झन, पाँच ठो एड़पा बंचा क्रिश्चियन मंजर केरर तो आर गही पीछे नमा पागल रअदत। मल्ला रअना। आरिन वापस ओन्दरना गे ओन्टे इकला रास्ता रई। आर 10 ठो कानर चर्च नू, नमा गे 400 आलर काना रई हर बृहस्पतिवार नम्है चाला नू। आर गे एरर की लज्जे लग्गो। अरे बाप रे बाप, ईर गही धरम इवंदा बग्गे कानर, एम 10 ठो एकासे कालोम, अगर एम कालोम होले हुलकर की एरा ननर, केंद्रा ननर, एन्ने आर गे लज्जे लग्गना रई। ई नम्है कमजोरी हिके, नम्है अगर एड़पा सही मा रई, धन दौलत मा रई, तो कोड़ा कमाबआ कादत। अन्नेम आर नम्है धरमन बढ़िया मा लग्गा लगी, नाम धरम नू मा कादत, धरमन मा जगबादत, नाम अरखी झरा ओनर की बेड़ारदत, से ले आर गे जिया नू बरई प्रलोभन ख़क्खरी काली कि निम्है धरम एन्ने रई, एम्है धरम नू एन्ने बरा, होले एन्ने मनोर, तो लालच नू चला कानर। लेकिन अगर नम्है इवंदा शक्तिशाली समाज रई, नम्है हर एड़पन ती जितना भी सदस्य रअदत, हुरमी कामन अम्बर की उन्दुल बिफे उल्ला नमा चाला गुचा, आर लज्जे ती चइल बरओर। एंग्है पद्दन ता एंग्है ओन महीना, 2 महीना के अंदर नू ओन्दरन एन्ने विश्वास लग्गी। लेकिन एंग्है पद्दन तारिन बअदन की गुचा हरो, 200-200 होरमर गे चिओन, बरा नीम चाला नू नामे लिखता, चाला आयो गुसन गोहरारा, अरे 200 मा चिओन, तेंगन नीम गोली लौके चिके। लेकिन आ उल्ला तक चिओन, जब तक निमा गे चाला आयो 400 मा चिई दिल्ली दिल्ली गही, तब तक इकला निमा गे 400 चिअना चालू नंजा चाला आयो, अउला जगरेस निमा हुरमी पैसन हिसाब ननर की वापस होओस। एन्ने एंग्है सोच रई। बरा, लेकिन अगर मा बरो फिर भी, धरम परदो, धरम परदो, मा मनो। बाबा कार्तिक उराँवस गही बाद नू नमा गे असली चीज आदिवासी सत प्रकृति इदी गही मीनिंग ओथरोर नीम मला, तब पता चलरई कि नामे मइय्याँ एवंदा रस रई, एवंदा ताकत रई। तो इदिन नमा गे धरार की चलना रई और अख़ना रई नम्है भुइँया रई, जमीन नम्है हिके, अन्नेम एकासे गैर मजरुआ ख़ल्ल रई, आद नाम आदि गही मालिक, नाम आदिवासी हिकदत। एन्देरगे कि ग्राम सभा गही निर्णय होना खतरी नम्है पावर रई, कुँड़ुख़र गही, दूसरर गही मल्ला, खटवर पहान बनोर का, मल बनोर। तो एकासे आर गही ताकत रई, मा बनोर, लेकिन नाम बुड़बक रअदत। नमा गे सुधरना रई, दूसरर सुधरना मल्ला, नमा गे सुधरना रई। अगर नाम इकला सुधररकत, अउला गोट्टे राजी सुधररो कालो, एंगा गे एन्ने विश्वास रई। इन्ना निम्है मझी नू बरअर की कत्था उइया ओंगा लगदन। ओन उल्ला अइसन रहचा कि इकला नौकरी लग्गो, एकासे नौकरी लग्गो, चाला आयो गुसन का लक्कन, नौकरी मा लग्गी बअर का दोहरा नू मोख़ा लक्कन। फिर अम्बकन, किस्सिन मोख़ना चालू नंजकन, फिर अम्बकन, हुरमिन मोख़ना चालू नंजकन, तब जाके तीन गो नौकरी चाला आयो चिच्चा। एन्दरा नू मोख़ना गही गड़बड़ मा रई, जिया भितरे चाला आयो नू उइयर की नीन कदम बढ़ाबओय, हुरमी गुसन निंगन अंड़सतार की आद सही जगह नू ओक्तो, एन्ने नमा गे सोचना रई। से ले नमा गे एकदम निष्ठापूर्वक धरम गही प्रति धरम जगाबअना रई और नंगा गे दुनिया लज्जे लगे ताना रई कि अब मेरा भी धरम है और इस धरम में आओगे तो तुम बचोगे, मेरे को तुम क्या करोगे रे? एन्ने नमा गे सोचना रई। शक्ति रई नम्है गुसन, नम्है इसन भौंरी धरी कली छटारा हेरदर, एकअम समाज नू कादर का, एकअम कीर्तन भजन नन्नर का, भांग ओनर की पगलारनर दोगला बांदरार। हैं? भांग और गांजा मोख़र की पगलारनर, आ धरम नू विश्वास नन्दत नमा गे, और नम्है ख़ेन एकासे खरखा एर्री, अन्नेम नम्है मइय्याँ गरिन धरी, एन नारी पद्दा नू ईरकरदन, मन्ने नू बिना लोटन धरचकम अरगा लगियर। तो चाला आयो मल सवार मनो होनर गा ओंगोर का? लगे तो इया अरगा के एदा चकुन पेल्लर नीम अरगा ओंगोर। मला चाला आयो अगर जियन ती मेख़ो, तो निंग्है मइय्याँ बरी, ओन्टे इकला चाला आयो मल्ला। होरमर गही जिया जिया नू चाला आयो रई। से ले अन्ने मल्ला सोचना कि आस गही नू बरचा तो एंग्है में एकासे बरो। एन्ने मल्ला सोचना। गोट्टे कोड़ा कोड़ा डंडी पाड़दत नमा मला, चरियो कोड़ा नू, तो से ले आद पूरा चरियो कोड़ा नू रई। ताका हिके महसूस नन्ना गही जरूरत रई नमा गे चाला आयो। नम्है ना देवी देवता एन्दरा मल्ला। नम्है देवी देवता, नाम ख़ज्जे गही कमचका, कंटे गही कमचकन मा पूजदत। नाम जे ई धरती नू कुन्दरी मन्ने, अदिन सिंगरअर की पूजनर अन्ने मन्दत। नाम असली पूजा हिकदत, जे कि ख़ज्जे नाम तुन्दर की गोट्टे राजी गे दया दृष्टि नन्दत, दुआ और बिनती नन्दत, और होरमर गे दव लेखा उइके बअर की नन्दत, से ले ई धरती ना होरमर नू उइकी रई इन्ना गूटी। नमा इकले चालू नंजकन मला कि एमन खाली उइया आयो, आयो पीटा तो पीटा हो पीटो, लेकिन नाम ईमानदार रअदत, मा नन्दत अन्ने। ईद एंग्है कहना रई कि नाम ईमानदार रअदत, इक्का इन्ना ती मला, नंग्है पुरखर गही ईमानदारी रई, और आर गही ख़ेंसो हिकदत नमा, से ले बेईमानी मल्ला, ईमानदारी रई, से ले नमा नेदत कि गोट्टे राजी, गोट्टे संसार नू जिया जंतु जितना भी रई, सजीव ती निर्जीव, अदिन दव लेखा उइके चाला आयो, एन्ने गोहरारदत, कभी मल बअदत, एन भी इन्ना कादन चाला आयो गुसन, तो एन कभी मा बअदन चाला आयो, और दू बोक्सा पैसा कम बताई ची मा बअदन। एन बअदन कि कुँड़ुख़ राजी वापस ओन्दराई ची, पड़हा राजी वापस ओन्दराई ची, इवंदम एन दुआ और बिनती नन्दन, और एंगा गे आसरा रई, उन्दुल एंग्है पड़हा राजी बरो, एंग्है कुँड़ुख़ समाज जगो, अउला दुनिया नू बिल्ली लघरो कालो, और गोट्टे दुनिया लघरो नम्है चाला गही। 90 देश नू रई नम्है आदिवासीर। खाली इसन मल्लर, 90 देश नू आदिवासी रअनर, इदिन नमा गे अख़ना की जरूरत रई। और अन्ने नमा गे नलख नन्ना रई कि 90 देश नू पहला नंबर भारत देश, झारखंड का आदिवासी है। एन्ने दुनिया नमा गे अख़ना की जरूरत रई। दादा चितरंजन उराँव दादस गही, धरम बाबस गही, आस गही जे मेहनत रई, अदिन बेकार मल्ला काला चिअना। बाबा कार्तिक उराँव रहचस ओन्टे समाजन बछाबअना खतरी, अबरी नमा गे ओन्टे मला ओन्टे और बरते बरआलनर, लेकिन सत्य की डहरे नू एकता खतरी अगर बरचकादस, ते एन गर्व से बअदन, भाव से बअदन कि अगर एंग्है समाजन नीकिम जगाबआ गे, समाजन नीकिम परदआ गे, अगर 10 ठो 20 ठो आलारिन गोली हूँ लओर, ते एन आरिन धपोम चिओम, नेकन हूँ तेंगोम, एंग्है एन्ने मन्ना रई। जा इवंदम बअर की होरमारिन पुनः ओंघोन एंग्है सौंसे जियन ती होरमारिन दव बअदन और जय धर्मेस नन्दन, जय चाला, जय पड़हा, जय धर्म।